ले चटई, ले चटई, रंग बिरंग आनी बानी के चटई ले, मस्त पिकनिक म जाव, आराम से बइठ के खाव। अरे माँ, चटई वाला हे, चटई लहूँ कहत हे। मोल भाव होवय नहीं, माल हे टकाटक, बउरत ले हो जाबे असकट। ले चटई, ले चटई। कै पैसा लगाए हस भैया? मात्र 500 रुपया जोड़ी दीदी। 500 जोड़ी जादा नहीं कहत हस भैया, 300 जोड़ी लगा, दू जोड़ी लेबो, नहीं हो? हाँ। एदे देख ना दीदी, देख एदे, एदे देख ना दीदी, देखा, देखा। हरियर रंग के नहीं भैया? एदे हवय न दीदी, तुहरो भारी शौक हो, हैं? रंग म का धरा हे, बइठे के काम तो आही। हरियर अउ गुलाबी ल दे दे भैया, एक एक जोड़ी। हाँ, हाँ। ले 300 नग म चटई लेके जा, लइका सियान बइठ के खा। ले चटई, ले चटई। का रेट लगाए हस? सारा भैरा हे का? टूटक सुखात ले मरत ले चिल्लात हँव, तभो का रेट लगाए हस किथे। मात्र 300 रुपया नंग कका। ले ही कोती आ। बने टिकाऊ हे भाई राम। ए, देख ना कका, छू छू के का, मोर असन चटई पूरा छत्तीसगढ़ म कोई नहीं बेचे। ए, इतना टिकाऊ, इतना मजबूती चटई, आज तक शिकायत नहीं मोर चटई के। तहूँ एके रंग ला देखावत हस, आने आने रंग ला देखा ना, दे मन ले दे बदल बदल के। ए देरी छांटे त जोरदार मस्त टिकाऊ क्वालिटी वाले चटई। ए ह फेर 50 रुपया तहा के भाई, मुसवा घलो काटत ले पछनिया जी, अतका मजबूत हे। ए दे देख ना। ऐसा मत करो मेरी जान। कैसे पलट के कारी? परही थपरा साले तही पछनिया जाबे। अब एक आध 200 चटई के बंडल म त एक आध दू ठन भोंगरा रहिबे करही। ठगेला हस साले।